लइकन के जीवन में भाई साहब जितना दुख परेशानी बा उ जानला केहू के लौकत नाय बा। अगर भाई साहब घर में शादी बियाह बा ओह दिने देखबा लड़की जितना रहेलीन उ सब भाई साहब तैयार होके खाली नचले में व्यस्त रहेलीन। ये बड़ी अच्छी बात। और अगर वही दरी लइकन के देखिला त भाई साहब कौनो भगौना ढोले में व्यस्त रहला, कौनो सिलेंडर उठौले में व्यस्त रहला, और कौनो टेंट लगौले में व्यस्त रहला, कौनो भंडारी के लेके परेशान रहला, और जौन बचल कुचल रहला उ कुल भाई साहब घर वालेन के ढोले में व्यस्त रहला। कौनो मौसा के लेके आवता, कौनो फूफा के लेके आवता, कौनो और रिश्तेदार के लेके आवता, कौनो केहू के छोड़ के आवता। अगर वही दरी लड़किन से कह देवल जाए हाई भगवानवा धोए बा, हाई थरियवा धोए बा, त भाई साहब गोड़ हाथ पटक के लगेलिन कूदे। और अगर तनको ज्यादा प्रेशर दे दे त तुरंत जानला कि भाई साहब आँखी से गंगा यमुना सरस्वती स्कूल बहे लगेलिन। कौनो तो भाई साहब नकियों से बहे लगेलिन। एकदम भाई साहब लगे हैं कूदे नाचे। हमके तो समय ना बा, समय बीत जाता, हमके पार्लर जाएगा, यहाँ जाएगा, हुआ जाएगा। आधा दिन तो जानला कि भाई साहब इ लोगन के पार्लर ले गईले में और पार्लर से ले अइले में बीत जाला। ओकरे बादो जानला कि नपन के शौक श्रृंगार पूरा नहीं हो पावला। और जितना कार्यक्रम होला सब जानला इह लोग खातिर होला। हम लड़के ना हमारे साथ ऐसा ही होता है। एकदम जानला जवन कार्यक्रम बनल बा सब मेहरारू और लड़किन खातिर बनल बा। मेहंदी का रस्म बा उ मेहरारू और लड़किन खातिर है। हल्दी का रस्म है उ मेहरारू लड़किन खातिर है। हमन के खाली भगौना ढोले में और कलछुल ढोले में और टेंट लगौले में और यहाँ के ढोले में खाली समय बीत जाला। शायद भाई साहब ऐसन केहू होला लइकन में जौन बढ़िया से नहाए धोए के और कपड़ा पहिरे के समय पा जाला। बात तो सही है। वो भाई साहब जब खुद चाहला तब अगर घर वालेन की मर्जी से उ चले लगे तो जानला कि भाई साहब वो बेचारा नहा धो न पावे शादी ब्याह के दिने। लेकिन ई लोगन के भाई साहब अगर तनिको जानला कि 9-10 का फर्क पड़ल कपड़ा उपड़ा पहिरे के तो बातें छोड़ दा। अगर तनिको कपड़वा में कौनो चीजिया मैच नहीं करता तो वहू खातिर भाई साहब एकदम जानला तूफान मचा दी हैं। तो हमें कौनो बिना मर्जी के इनका लिया गइल बा तब तो भाई साहब जवन ड्रामा मचाई हैं वो भगवाने मालिक हवा। और अपनी पसंद का कौनो चीज ले लियाटिन बाकी केहू के पसंद आवे चाहे नहीं आवे, लेकिन इनके पसंद बा तब भाई साहब एक दाई नहीं कही है कि यह चीजिया गलत बा।